का लगा तो मैं क्या करूं। आ गईल है चाची, है भैया। अरे तहरा गांव में हरा सब्जी वाला के प्रचार गाड़ी आ गईल बाटे। आवो और इनका प्रचार गाड़ी से बिल्कुल साफ और बिल्कुल किफायती दाम में हरा सब्जी लेके जा। इनका प्रचार गाड़ी से आवो आवो ए भैया। सारा जमाना चाहे तुझे है चाची, आवो इनका प्रचार गाड़ी से बढ़िया बढ़िया हरा सब्जी लेके जा, जैसे आलू, प्याज, लहसुन, परवल, घेवड़ा, लौकी इत्यादि। तेरा दीवाना है भैया, आवो है भैया। गोपाल भाई के हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी आ गई बाटे तहरा गांव में। आवो और इनका प्रचार गाड़ी से बढ़िया बिल्कुल साफ और बिल्कुल मार्केट से किफायती दाम में इ तहरा के देता रे। और इनका प्रचार गाड़ी से आवो और लेके जा बढ़िया बढ़िया हरा सब्जी। आवो ए चाची, आवो ए भैया, आवो आवो ए चाची, आवो तहरा गांव में आगल बटे गोपाल भैया के हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी आगल बटे। आवो जल्दी आवो, इनका प्रचार गाड़ी से बढ़िया बढ़िया हरा सब्जी लेके जा। आवो ए भैया, आवो ए चाची। शराब मत पीना। आ गईल हाँ ए भैया, हाँ ए चाची, हाँ ए दीदी। अरे तहरा गांव में गोपाल भैया के हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी आ गई बटे। आवो और लेके जा बढ़िया बढ़िया हरा सब्जी। आवो ए भैया, आवो। अरे बाबू, अरे हई अपना गाँव में कौची के हाला भइल बा रे बाबू। अरे ये चाचा, का तू नहीं जानत अपना गांव में हर एक हफ्ता में गोपाल भैया हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी लेके आवेलन, जान गइलो। अच्छा ए बाबू। अरे चाचा जानता रहो ई गर्मी के मौसम में ई बड़ा बढ़िया बढ़िया और बड़ा किफायती दाम में सब्जी देलन। अच्छा ठीक बा ए बाबू, ठीक बा। चल तनी हमरो घरवा अपना कह दी कि आके बढ़िया बढ़िया सब्जी ले लेसन। हाँ ए चाचा जा और कह दो कि जल्दी से चली आवे के और इनके प्रचार गाड़ी से हरा सब्जी लेके जाए के, ना तो ये प्रचार गाड़ी आगे चल जाई तो फिर एक हफ्ता बाद आई ए चाचा। अच्छा ठीक बा ए बाबू, जा। जी हाँ मित्रों, अपना ऑडियो प्रचार केसेट विशेष छूट में बनवाने के लिए हमें आज ही संपर्क या फोन करें। हमारे राधिका रिकॉर्डिंग स्टूडियो का मोबाइल नंबर है 9507372381। आ गईल हाँ ए भैया, हाँ ए चाची, हाँ ए दीदी। अरे तहरा गांव में गोपाल भैया के हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी आ गई बटे। आवो और लेके जा बढ़िया बढ़िया हरा सब्जी। आवो ए भैया, आवो। अरे बाबू, अरे हई अपना गाँव में कौची के हाला भइल बा रे बाबू। अरे ये चाचा, का तू नहीं जानत अपना गांव में हर एक हफ्ता में गोपाल भैया हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी लेके आवेलन, जान गइलो। अच्छा ए बाबू। अरे चाचा जानता रहो ई गर्मी के मौसम में ई बड़ा बढ़िया बढ़िया और बड़ा किफायती दाम में सब्जी देलन। अच्छा ठीक बा ए बाबू, ठीक बा। चल तनी हमरो घरवा अपना कह दी कि आके बढ़िया बढ़िया सब्जी ले लेसन। हाँ ए चाचा जा और कह दो कि जल्दी से चली आवे के और इनके प्रचार गाड़ी से हरा सब्जी लेके जाए के, ना तो ये प्रचार गाड़ी आगे चल जाई तो फिर एक हफ्ता बाद आई ए चाचा। अच्छा ठीक बा ए बाबू, जा। लगा तो मैं क्या करूं। जी हाँ मित्रों, अपना ऑडियो प्रचार केसेट विशेष छूट में बनवाने के लिए हमें आज ही संपर्क या फोन करें। हमारे राधिका रिकॉर्डिंग स्टूडियो का मोबाइल नंबर है 9507372381। आ गईल है ए चाची, है ए भैया। अरे तहरा गांव में हरा सब्जी वाला के प्रचार गाड़ी आ गई बाटे। आवो और इनका प्रचार गाड़ी से बिल्कुल साफ और बिल्कुल किफायती दाम में हरा सब्जी लेके जा। इनका प्रचार गाड़ी से आवो आवो ए भैया। सारा जमाना चाहे तुझे
हाँ ये चाची आवो इनकरा प्रचार गाड़ी से बढ़िया बढ़िया हरा सब्जी लेके जा, जैसे आलू, प्याज, लहसुन, परवल, घेवड़ा, लौकी इत्यादि। तेरा दीवाना हे भैया आवो, हे भैया गोपाल भाई के हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी आ गइल बाटे तहरा गाँव में। आवो और इनका प्रचार गाड़ी से बढ़िया बिल्कुल साफ और बिल्कुल मार्केट से किफायती दाम में इ तहरा के देता रे। और इनका प्रचार गाड़ी से आवो और लेके जा बढ़िया बढ़िया हरा सब्जी। आवो ये चाची, आवो ये भैया, आवो आवो ये चाची, आवो तहरा गाँव में आगल बटे गोपाल भैया के हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी आगल बटे। आवो जल्दी आवो इनका प्रचार गाड़ी से बढ़िया बढ़िया हरा सब्जी लेके जा। आवो ये भैया, आवो ये चाची। पापा शराब मत पीना। आ गईल। हाँ ये भैया, हाँ ये चाची, हाँ ये दीदी, अरे तहरा गाँव में गोपाल भैया के हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी आ गइल बटे। आवो और लेके जा बढ़िया बढ़िया हरा सब्जी। आवो ये भैया, आवो। अरे बाबू, अरे हई अपना गाँव में कौची के हाला भइल बा रे बाबू। अरे ये चाचा का तू नइखा जानत अपना गाँव में हर एक हफ्ता में गोपाल भैया हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी लेके आवेलन, जान गइलो। अच्छा ए बाबू, अरे चाचा जानता रहो ई गर्मी के मौसम में ई बड़ा बढ़िया बढ़िया और बड़ा किफायती दाम में सब्जी देलन। अच्छा ठीक बा ए बाबू, ठीक बा, चल तनी हमरो घरवा अपना कह दी कि आके बढ़िया बढ़िया सब्जी ले ले सन। हाँ ये चाचा जा और कह दो कि जल्दी से चली आवे के और इनके प्रचार गाड़ी से हरा सब्जी लेके जाए के, ना तो ये प्रचार गाड़ी आगे चल जाई तो फिर एक हफ्ता बाद आई। ये चाचा अच्छा ठीक बा ए बाबू, जा। जी हाँ मित्रों, अपना ऑडियो प्रचार के सेट विशेष छूट में बनवाने के लिए हमें आज ही संपर्क या फोन करें। हमारे राधिका रिकॉर्डिंग स्टूडियो का मोबाइल नंबर है 9507372381। आ गईल। हाँ ये भैया, हाँ ये चाची, हाँ ये दीदी, अरे तहरा गाँव में गोपाल भैया के हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी आ गइल बटे। आवो और लेके जा बढ़िया बढ़िया हरा सब्जी। आवो ये भैया, आवो। आए बाबू, अरे हई अपना गाँव में कौची के हाला भइल बा रे बाबू। अरे ये चाचा का तू नइखा जानत अपना गाँव में हर एक हफ्ता में गोपाल भैया हरा सब्जी वाला प्रचार गाड़ी लेके आवेलन, जान गइलो। अच्छा ए बाबू, अरे चाचा जानता रहो ई गर्मी के मौसम में ई बड़ा बढ़िया बढ़िया और बड़ा किफायती दाम में सब्जी देलन। अच्छा ठीक बा ए बाबू, ठीक बा, चल तनी हमरो घरवा अपना कह दी कि आके बढ़िया बढ़िया सब्जी ले ले सन। हाँ ये चाचा जा और कह दो कि जल्दी से चली आवे के और इनके प्रचार गाड़ी से हरा सब्जी लेके जाए के, ना तो ये प्रचार गाड़ी आगे चल जाई तो फिर एक हफ्ता बाद आई। ये चाचा अच्छा ठीक बा ए बाबू, जा। लगा तो मैं क्या करूं। जी हाँ मित्रों, अपना ऑडियो प्रचार के सेट विशेष छूट में बनवाने के लिए हमें आज ही संपर्क या फोन करें। हमारे राधिका रिकॉर्डिंग स्टूडियो का मोबाइल नंबर है 9507372381।